नहीं भोर 12 सलाइदार 5 जिला में ना मिली के जिले में आज तो बानी तो दोनों जानी नचनिया के फेल मार देता नहीं बजाओ तो मैं तो हेलो को फेल मार देता नहीं हमनी के जिला है कपार बचा के आम मोजा रोइली भइल बाती कोढ़ा आम मोजा रोइली भइल बाती कोढ़ा आम मोजा रोइली भइल बाती कोढ़ा कर सकाई एंगा को है भाई भारत शर्मा मॉडल हो हार मन पावे सुतती बलमुआ के कोरा अकेले का करी मेल ना अकेल होता मिलना अकेल होता मिलना अकेल होता सुसुके कवना सवतिन से जब फसल सजनवा कुंवर भाई अभियंता बाड़ी के बल पर 22 राज्य में 22 राज्य बताने 22 जिला में खरवासों में एको दिन बैठिले राकेश बाबा कुछ ही का है 22 जिला पर कमांड बा खरवासवा में एक जिला में 2 आदमी मुई है नु हाँ जी तो 44 को प्रोग्राम भइल 22 दिन 44 ओहो में ना बैठिले हम जहरीला जी तो लगातार बने हमने के प्रेम भावाला है जा पूरी चैत में मनोज भाई बेंजी वाला हो तो जानता रहो आ तो चारों ओर घूमल बड़ो एगो यहाँ का प्रोग्राम बा आ एगो और प्रोग्राम बने तो कहीं छपरा सुलान को पर भेटे बना करी ले बुरा मत मानो प्रेम व्यवहार में आयल बने ना तो 60,000 65,000 एगो डेट पर मिला था पलामू जिला कोडरमा जिला के वो नहीं ना रहती लेकिन ना जहाँ से जन्म ले बनी जहाँ से हमारे मार्केट शुरू भइले जिला में भी 1-2-3 गो गाइले प्रोग्राम चैत में 5,000 जगह से फोन आवता आगावे के 32 दिन कहाँ गई यही से मोबाइल ना उठेला बाबा दिनों में रतियों जानता नहीं कि अपन जिला तन दोसर किस्म हो आरा बलिया में कहो ऐसा रंगबाज बड़े एक बार फोन उठे कह दिया कि हे तारीख आज जोई हो ना तो आज जोई भी बता दी होइबे कि ना आज जोई है ना तो पार जाए के बा ओकरो के ले ले गाड़ी का शीशा से फोड़ दिए सब मार दिए सब गोली कहीं कुंवरों के ले ले मजबूरी बा फोन ऐसे ना उठे जाके उठाओ नहीं कि सुतर नहीं छे छड़वा के ले लिया हमने के जिला में भूख बड़ा तो तरफ पर प्रेशर ना दिया हमने के नरम बुद्धि होला शिष्टाचार जाने ले जा ओने शिष्टाचार ना चला आई बा पसंद बढ़ावे के बा रोज दिन अभी बन तार ना चल एक देह झलकावल अरे तू बुढ़ाई कहाँ फोम ही गद्दा फोम के आ तू अरे बूढ़ी करिकी बुढ़िया बुझाता जानता कैसा बूढ़ी छेड़ नहीं तो कहते कि परी ही हो आ तू कहता कि कोनो लौंडा हिजड़ा हो अब कोठा पर फेस वॉश पेटवा पर लगाव साफ परिया लागत है कोठा पर तू झूल गई तार तू अब कोठा धाल सोना गाछी खाली भेल 3 गो सीट पान खात रहियो रेट तय कर एक और पेट फाटल बा हमारा में कहले कि नचनिया बदल ले हां
अभियंता हमें मैं ले लिया ए जाता हरा पेट पर चर्बी हो जाई, हाँ पेट फट जाई, पेट चमड़ा चुइया छोड़े लगी, तार बदलाव कर दिया जब पर हम चर्च बन कर रहबू तो ठीक बा, रहन बिगड़ जाई, भगावल ना जला खेद दियाला, तई चरित्रहीन ना ही हो, चरित्रवान भी है तो भी है जा तो चाहत रखी ना रहे। पिंकी का चेहरा के लाइट टेकरा के देखते उड़ जला, एक नाम धैले बन से एगो का होपलेस कुमारी, होपलेस एकरा के देख के सुदर्शन के रेशमा होखस, चाहे कुंवर के पिंकी होखस, चाहे कोनो जन रिमझिम के परसो बन करवा दे, चाहे खखनुए मौग होखे, भाई चैनल पर चढ़ता ही मत कहो। पेट चाहिए सुंदर, कमर बढ़िया चाहिए, नचनिया अपना खातिर रखल जाला, हमने के हलवाई हैं जा, सुंदर मिठाई बना के शीशा में पिक कर रख ले जा, खरीदार देखेला किनेला, हई हो जाता है मीठा के जिलेबी बन गेल बिया, गोड़ सुख गोल में ऊपर नचते तो एक और गोड़ देखबा तो है कि पुलियो मरले बा हमरो से पात हो, नचते तो ओकर हाफ पैंट लौकता, खोल के खोल के गलती में बाड़ा, गलती में बाड़ा, हम जानता नहीं ना पैंट खोलबू रोज दिन परतनी खेतवा में पटिया है, रोज दिन परतनी खेतवा में पटिया है, साझे सवेरे रोजे जो हता में बोलिया है, साझे सवेरे रोजे जो हता में बोलिया है, बाहरी ले जाकर जुगलबंदी करो, जुगलबंदी ले जा, बाएं धक ले जा बाबा के, हाँ करो बान है मैं अतिया